जगद्गुरु सेवालाल महाराज की। ओम जगदंबे मातोसरी की। कपिलेश हरि रामराव महाराज की। गुरुदेव सुभाष महाराज की। देवतुल्य वसंतराव नाईक की। हे महावाळ, हे महा। चराचरी वास करवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली। वा, वा। खरोखर, हा। आज असो ये दुःख ओटाप। वा, वा। आपणे गामे माईती असो, हा। मकरम, हा। राठोड म्हणजे मारो मामा ये स्वर्गवासी वेगो। हा। आपणे माईती चलो गो आज 12 दन। हा। आज नामदान। हा, सवार अन्नदान। अन सवारेर अन्नदान। अन्नदान। हा। तो खरोखर, हा। असे कार्य केर घर घडच, तो धन्यवान रच, पुण्यवान रच। हा। ओर घर एक कार्य घडच। वा रे वा। हा? हा। मारे बापेरी पुकार भजन मया बोली। अरे बापेरी पुकार। अरे बापेरी पुकार। गादीवाळेरी पुकार भजने मारो। ओ, हमारो राजू माऊली, पालकी चलावे, सामुदे 21 रुपया देने की मळे, धन्यवाद, धन्यवाद। कोण सेवा भायारो आशीर्वाद। और साथों साथ हमारो, हाँ, नितिन राठोड। ई पालकीरो मेन मनक्या, पालकी लोटेवाळो। ए सामुदे 21 रुपया देने की मळे, धन्यवाद, धन्यवाद। कोण सेवा भायारो आशीर्वाद। हाँ? हाँ। हाँ। रुदा दलपत राठोड। ए सामुदे 10 रुपया देने की मळे, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायारो आशीर्वाद। मारो बापेरी पुकार। गामे गामे लीधो फेरी बापू, बणा नाको नरेर नारी। हा। हा, मकराम राठोड स्वर्गवासी। ओरो भाई, एर सामुत 51 रुपया जाय की मळी। लक्ष्मण मेंबर। हा, लक्ष्मण मेंबरेर सामुत 51 रुपया दान की मळी। धन्यवाद, धन्यवाद। हा, पंढरी टेलर, ई ओरोज भाई। ओर सामुत 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायारो आशीर्वाद। सावरगाव। गोपाल जाधव, सावरगाव। ओर जमाई, एर सामुत 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। ओम सेवा भायारो आशीर्वाद। हा, राधेश्याम राठोड, डोकरार भतीजो, एर सामुत 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। हा? मारे बाबेरी बुको। मारे बाबेरी बुको। कोण सोब कपुरेर वाटी, ज्वालामुखी झरे साती। हा। विष्णु दास मंगल दास बाळू महाराजेरी छिचारे सामुत 51 रुपया देणगी मळी। ए डोकरार पोत छ। धन्यवाद। सेवा भायारो आशीर्वाद खरोखर असे कार्य। तो एर साथो साथ हमारो सेवा भायारो पुजारी संदीप महाराज, एर सामुती 11 रुपया देणगी मळी। धन्यवाद। शरण ऑपरेटर, JCB चलाओ, एर सामुती, हा, 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। मारा बाबेरी बुको। हमारो स्वर्गवासी कानू पवार, एर सामुती 11 रुपया देणगी मळी। असो दिल कर्या वेन चलोगो की वसो दिल कर्या वे भी सके। वे नी। हा, कतराई पोताती दिल करे पण वसो कानू पवारे सरीको वे नी, वे नी। वे नी। असे चलेगे। हा। आपणेनी जाणू लागे आळो। अरे वा वा। सेवा भायारे गाऊं जुवाळो। नाम लुचू किमया पाणी। तारे नामेरो रे गाओ। ओ मारे मामारो दरबार सुनो लागरो। मारे बापूरो दरबार। कार्तिक पौर्णिमा। वा, वा। देख कवडा भाग्यवान मनक्या र। हा? बदवार दन नवनाथेरो। पण 4 महिनारो चातुर्मास शेवटेरो दन कार्तिक पौर्णिमा। कवडा भाग्यवान मनक्या। असो आचो दन लिदो का? भजन्या वेतो। हा? भजन्या वेतो करन असो आचो दन लिदो कार्तिक पौर्णिमारो। अरे वा। 4 महिनारो चातुर्मास होतो। हा। संपत छ। हा। अन वो दन वन देव आज्ञा वेगी। अरे। मारे मामारो दरबो। मारे बापूरो दरबो। तारे नामे मारे मामारो दरबो। असो भजन्या वेन सरोगो। हा? कबीरदास महाराजेर भजन कर। केनीच मेळ कोनी लागे दिनो। असो नेता। तो हमारो कानो पवार स्वर्गवासी सेठ सामुत 21 रुपया देणगी मळी। और साथ हमारो जगराम मामा, ई मकराम मामा स्वर्गवासीरो भाई, ए सामुत 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। ओम सेवा भायारो आशीर्वाद। मारे मामारो दरबो। भगवान करन दोना को मारू रे बाप सेवाला बणगो। माझी मायाची तिन्ही कालेमा हात जोडू रे बा। सेवालाल गो। वा, वा। जगदंबाची बोले। अरे दरबार नगारा वाजो। अरे सेवा भाऊ तू। जय सेवालाल, जय।